ऐ। पर में गल्ल करा करदा हा जे अशोक खजूरिया जी दा में बड़ा शुक्रगुजार आं जे इ'नें बड़े थोह्ड़े जेह् समें च साढ़ी जेह्ड़ी राष्ट्र मन्नी लेई और असेंगी एह् सौभाग्य प्राप्त होआ जे डुग्गर मंच दे पासेआ अस इं'दा कुंवर वियोगी सीरीज जेह्ड़ी ऐ अस चला करने आं, उसदे च इक कताब उप्पर इं'दा बी अस इं'दे व्यू बी सुनी सकचै। इ'नें इक फर्स्ट क्लास आदमी, फर्स्ट क्लास आदमी इक क्हानी संग्रैह् ऐ, इसदे उप्पर इ'नें गल्लबात करनी ऐ। मिगी लगदा ऐ फिर कनेक्शन कटोई गेदा ऐ। ते में गुजारिश करांग, श्री अशोक खजूरिया जी, तुस अपना वक्तव्य जेह्ड़ा ऐ ओह् शुरू करो। हां जी, हां जी, जी, जी। जी। अच्छे नाटककार न, बच्चें दा लिटरेचर लिखदे न। में इं'दा, डुग्गर मंच पासेआ इं'दा और सारे ओह् जेह्ड़े इस प्रोग्राम कन्नै रेगुलर जुड़दे न, रेगुलर दिक्खा करदे न, उसी वाच करा करदे। में इस सीरीज च, सीरीज च जेह्ड़ी अस चला करने आं, ओह्दे च बड़ा बड़ा स्वागत करना। ते कि इसदे कोला पैह्लें जे मुड़ियै मेरा कनेक्शन जेह्ड़ा इद्धर उद्धर होई जा, में शालिनी राणा, अशोक, ओह् अपना वक्तव्य दे। अज्ज एह् कताब ऐ जेह्दे पर इ'नें गल्ल करनी ऐ, इक फर्स्ट क्लास आदमी, क्हानी संग्रैह्। अशोक जी, शालिनी। जी, अशोक जी, तुस अपना वक्तव्य शुरू करो। अशोक जी। जी, जी, में करां? ठीक ऐ मैडम जी, आवा दी आवाज? बिल्कुल, बिल्कुल, फर्स्ट क्लास। प्रोफेसर शालिनी राणा जी, सलाथिया साहब जी, मेरे आदरजोग साथियो, डोगरी प्रेमियो, अज्ज दी इस निग्घी निग्घी संझा च तुं'दा सारें दा निग्घा निग्घा स्वागत ऐ। ते में डुग्गर मंच ते इस प्रयास दा बी साधुवाद आं, साधुवाद आखना उ'नेंगी। ते श्रीमती सुधा रणधीर होरें गी इं'दे पुरुषार्थ उप्पर इ'नेंगी नमन ऐ। में अज्ज जिस शख्सियत दे क्हानी संग्रैह् दी तनकीद करा करना, ओह् डोगरी, हिंदी, उर्दू, अंग्रेजी दे नामवर लखारी न, आलोचक न ते कुसै परिचे दे मोहताज नेईं हैन। ओह् इक फर्स्ट क्लास आदमी न, रणधीर सिंह जी, जि'नेंगी अस कुंवर वियोगी आखने आं। एह् इक ऐसी शख्सियत हे जेह्ड़े चांह्दे ते अंग्रेजी बिच मता सारा साहित्य लिखी सकदे हे, पर इ'नें अपनी मां बोली डोगरी दी गै पैह्ल दित्ती। उ'नें अपनी भाशा दे प्रति समर्पण, प्रतिबद्धता, जेह्ड़ा उं'दा जनून हा, जेह्ड़ा उं'दा जज्बा हा, उसगी अस सलाम करने आं। उस समें दे नामी अखबार कश्मीर टाइम च इक सफा जेह्ड़ा हा, ओह् डोगरी टाइम्स लेई होंदा हा। उसलै वियोगी साहब उत्थै संपादक होंदे हे। उ'नें इस सफे बिच नमें लखारियें गी बड़ा थाह्र दित्ता। उत्थै केईं क्हानियां, उपन्यास दी लड़ीवार उं'दे ओह् आंदे हे, पूरा उं'दा प्रकाशन होंदा हा। एह् उं'दी गै देन ही। इ'नें सानेटें दी पोथी पैह्लियां बांगां सच्चें गै डोगरी दी सजरी सवेरै दी पैह्ली बांग ही। वियोगी दी नस नस बिच कविता ही। ओह्दा कविता दा नशा अक्षरें दा हा। अश्के कविता ओह्दी प्रेमका ही ते प्रेमका ओह्दी कविता ही। श्री मोहन सिंह सलाथिया होरें जदूं मेरे कन्नै गल्ल कीती जे में वियोगी हुंदी क्हानियें उप्पर मताला करना ऐ, ते में बड़ा हैरान होएआ। में सोचेआ भी वियोगी साहब होर क्हानियां बी लिखदे हे। फिर में सोचेआ, नेईं, वियोगी साहब हुंदा जीवन बी इक क्हानी गै हा। इक मारू कंढी लाके चा एह् सपुत्तर अपनी मेह्नत ते लगन दे बलबूते पर अपनी मेदें, हीखियें ते तांह्गें दे फंघें कन्नै सुआका भरदा ऐ ते फ्ही मोकले गाशा पर उन्मुक्त डुआरी भरदा ऐ। उस मकाम पर पुज्जने आस्तै हर नौजवान दा सुखना होंदा ऐ, पर ओह्दा सोआद कोई कोई गै चखदा ऐ। एह् मेरा सौभाग्य ऐ जे कश्मीर टाइम दे आफिस मेरी इं'दे कन्नै चार पंज मुलाकात होइयां हियां। में दिक्खेआ इं'दा जेह्ड़ा सुभाऽ हा, बड़ा अच्छा हा। कोई आकड़ निं, कोई ऐंठ निं, कोई चैड़ निं, कोई मजाज नेईं। ओह् बड़े बड्डे वायुसेना दे फौजी अफसर हे, लेकिन ओह्दे च उं'दा हुलिया रोब जेह्ड़ा ओह् नेईं हा, बड़े हसमुख हे। आओ, में हून उं'दी इक फर्स्ट क्लास क्हानी संग्रैह् जेह्ड़ी ऐ, ओह्दा थोह्ड़ा, ओह्दी तनकीद करा करना। एह् 147 सफे दी कताब ऐ, 23 डोगरी क्हानियां न एह्दे च ते सत्त क्हानियां बक्खरियां अंग्रेजी दियां। में एह् गल्ल बांदा करना चाह्ङ जे मती हारी क्हानियां वियोगी हुंदे जीवन कन्नै सरबंध न। एह् उं'दी आत्मकथा जां संस्मरण दे हिस्से बी होई सकदे न, जि'नेंगी क्हानी दा स्वरूप उ'नें दित्ता ऐ। क्हानियें दे प्रसंग बड़े रोचक न, पाठक जरूर पसंद करङन। उं'दे च इक संदेश ऐ, जीवन दर्शन ऐ, मनोविज्ञान ऐ। उं'दा पैह्ला क्हानी जेह्ड़ी ऐ, ओह् ऐ डरौकल। एह् बड़ी अच्छी क्हानी ऐ। इस संग्रैह् दी पैह्ली क्हानी ऐ। इस क्हानी च मनुक्खै च अचरे दा समाजी डर ते सर्वाइवल ऑफ the fittest दा बी शैल मनोवैज्ञानिक चित्रण होए दा ऐ। लेखक केईं जन्म लैंदा ऐ, पर हर जन्म च एह् डर ओह्दा हौसला तोड़ी जंदा ऐ। इक अनजानता डर सदियें शा लोकें च सिंजरे दा ऐ। लेखक अपनी प्रेमका तोशी कन्नै बड़ा प्यार करदा ऐ, पर उसगी डर रौंह्दा ऐ कुसै अनहोनी दा। ओह्दे घरै आह्लें गी बी डर होंदा ऐ। इक मिसाल में तुसेंगी देआ करना। कोट, "मेरा बब्ब बी डरौकल ऐ, मेरी मां बी डरौकल ऐ, मेरे भैन भ्राऽ बी डरौकल न, में बी डरौकल आं। बब्बै गी नौकरी छुड़कने दा डर ऐ, मां गी खसम गुआने दा डर ऐ, मिगी मार कुटाई, दंगा फसाद दा डर ऐ, ते असें सभनें गी फाके लग्गने दा डर ऐ। खरै तां गै अस साह् नेईं लैंदे, सगुआं सैह्कने आं। टौंसें आंगर लत्तें च चुफल फसाइयै बचा बचा करदे करदे दिन गुजारने आं। पता नेईं कु'न कुसलै दिर दिर करियै जन मारी ओड़ै जां कुसलै कोई जोरावर कुत्ता दलकी ओड़ै। तां गै अस झकदे नेईं, भौंकदे नेईं, सड़ा चूं चूं करदे रौह्ने आं। आखो अस इस दुनिया च मजूद होने दी माफी मंगा करदे आं।" अनकोट। एह् क्हानी जिसलै पढ़ी तो इ'यां सेही होंदा कि उ'न्नै बिल्कुल खु'ल्लियै गल्ल कीती दी ऐ। बिच बिच एह् क्हानी इ'यां सेही होंदी ऐ कि एह् क्हानी नेईं ऐ, एह् इक फ्री वर्स कविता ऐ। इक उदाहरण तुसेंगी में दिन्ना। इस क्हानी च शानदार बिंब, उपमा, रूपकें दा प्रयोग होए दा ऐ। जि'यां, कोट, "कोरां दे शलैपे दा यकीन सिर्फ दिक्खने आह्ला गै करी सकदा हा। ओह्दे कस्तूरी आंगर सुगंधी शरीरै च रस भाव चौंदा चौंदा लगदा हा। ओह् जेल्लै टुरदी ही, इक इक गैं कन्नै मेरा दिल टुआकियां भरियै ठीक उत्थें पौंदा हा, जित्थें ओह्दे रौंगले पैरें दियां गोरियां मलाई तलियां। कोरां इन्नी शैल ही जे मिगी लगदा हा जे मेरी नजरें कन्नै ओह् मैली होई जाग। जिन्ने बारी कोरां साह् खिचदी ही, में मरी जंदा हा, ते जिन्ने बारी ओह् साह् बाह्र कढदी ही, में जींदा होई खड़ोंदा हा। में कोरां दा आशक हा, की जे कोरां चीज गै ऐसी ही। अबो, कोरां मेरी किस्मत च नेईं ही, की जे में डरौकल हा, मेरा सारा कबीला डरौकल हा।" ते एह् इक मनोवैज्ञानिक विश्लेषण जेह्ड़ा इस क्हानी च कीता दा ऐ। एह् दूई क्हानी जेह्ड़ी ऐ, ओह् ही खुफिया नुस्खा। एह्दे च साढ़े ग्राईं जनजीवन दी गल्ल जेह्ड़ी ओह् कीती दी ऐ। उत्थूं दा जेह्ड़ा स्यान ऐ, स्यान होंदे न जेह्ड़े धामां बनांदे न, ओह् मीर चंद जेह्ड़ा बड़ा खूबसूरत ऐ, ओह् धामां बनांदा ऐ, लेकिन उसदा ब्याह् निं होए दा होंदा ऐ। उस्सै ग्रां दा इक धर्मू झीर अपने सौह्रियें दे होटला पर कम्म करा दा होंदा ऐ। उत्थै दूनी चंद पंत आंदा ऐ, ओह् आखदा कि मेरी कुड़ी दा ब्याह् जेह्ड़ा ऐ, ओह् निं होआ करदा, कुड़ी थोह्ड़ी जेही बेचारी खूबसूरत नेईं ऐ। ते ओह् उसी 1000 रपेआ दिंदा ऐ धर्मू गी। ते धर्मू केह् करदा ऐ कि उस कुड़ी गी, मीर चंद गी मढ़ी ओड़दा। इक साढ़ी जेह्ड़ी प्हाड़ी मानसिकता जेह्ड़ी ऐ, ओह् एह् क्हानी दर्शांदी ऐ। ओह् जेह्ड़ा धर्मू झीर ऐ, ओह् केह् करदा ऐ कि ओह् 1000 रपेऽ दे पंज घोड़े लेई लैंदा ऐ, ते ओह् आपूं इक सफैद पोश आदमी बनी जंदा ऐ। एह् निक्की जेही क्हानी, अच्छी क्हानी ऐ। नशा ते नशोआ इक बड़ी शानदार क्हानी औंदी। एह् इक प्रकाशक, इक लेखक दी व्यथा इस क्हानी च प्रकट होई दी ऐ कि लेखक दमाग लाइयै अपना साहित्य लिखदे न, पर ओह्दा प्रकाशन करने आस्तै उं'दे कोल सरमाया नेईं होंदा। एह् उस पर क्हानी आधारत ऐ। में बड़ियां क्हानियां इ'यै लेइयां पढ़ियां न, इ'यै लेह् में नाटक बी पढ़े न, लेकिन एह्दे बिच जिन्ने अच्छे मोड़ न, प्रसंग न, ओह् में कुसै होर क्हानी बिच नेईं दिक्खे। ओम प्रकाश दुहार चुक्कियै अपनी क्हानी संग्रैह् नशा ते नशोआ छपवांदा ऐ। पोथियां नेईं बिकियां, मगर दुहारा आह्ला रोज सिरा पर चढ़ी जंदा ऐ। दुहार चकाने आस्तै ओह् कताबां रद्दी आह्ले गी बेची ओड़दा ऐ। उसगी कल्चर अकैडमी आसेआ इक लफाफा आंदा ऐ, जेह्दे च लिखे दा होंदा ऐ जे ओह्दी नशा ते नशोआ गी ब'रे दी श्रेष्ठ कृति दा सन्मान दित्ता गेआ ऐ। मबारखें कन्नै 2000 रपेऽ दा चैक अस भेजा करने आं ते तौले गै रसीद भेजने दी बी खेचल करेओ। ओह् बड़ा खुश होंदा ऐ। ओह् दौड़दा ऐ ते रद्दी आह्ले कोल जंदा ऐ कि में ओह्दे कोला कताबां बापस लेई आन्ना। लेकिन रद्दी आह्ला आखदा, "भई, में ते ओह् कताबां लफाफे बनाने आह्ले दी में देई बैठा दा, हून पता निं कुत्थै कुत्थै गेदी न।" ओह् बड़ा मायूस होइयै बापस आई जंदा ऐ। इक रोज केह् होंदा ऐ कि प्रकाश परेड ग्राउंड च रेह्ड़ी उप्पर छोले भठोरे खा दा होंदा ऐ ते ओह् इक काकलै कन्नै जेल्लै हत्थ पूंझदा ऐ, ओह्दे उप्पर लिखे दा होंदा ऐ, "ओम प्रकाश, लेखक, क्हानी नशा ते नशोआ।" नशा तां ओह्दा पैह्लें गै बेचारे दा मारन गेदा होंदा ऐ, लेकिन अज्ज ओह्दी रूह जेह्ड़ी ही, ओह्दे उप्पर बी नशोआ जेह्ड़ा होई गेआ। हून एह् क्हानी अगली ऐ, इक फर्स्ट क्लास आदमी। एह् क्हानी उं'दे उप्पर गै। एह् गल्ल अदूं दी ऐ जदूं वियोगी होर एयर फोर्स दे कमीशन आस्तै देहरादून इंटरव्यू देन जा करदे हे। ते ओह् बापसी उप्पर जिसलै उ'नें आना हा देहरादून दा जम्मू, अदूं रेलगड्डी पठानकोट धोड़ी गै आंदी ही। पठानकोट धोड़ी ते ओह्दा सफर ठीक ठाक निकलेआ, लेकिन पठानकोटा दा अग्गें जिसलै उ'न्नै इक इक पैसे दा स्हाब रक्खे दा हा कि में कुत्थै कुत्थै किन्ने किन्ने पैसे खर्चने न। ओह् 5 रपेऽ उ'न्नै कुतै पिछली जेब च पाए दे हे, हून पता निं कुसै ने ओह्दा जेब मारी लेई होनी ऐ। ओह् उसगी जम्मू आने आस्तै पठानकोट दा 5 आने थुड़ी जंदे न। ओह्दी हिम्मत निं पेई भई ओह् कुसै गी आखै भई मिगी 5 आने कोई देई ओड़ो, तां आपें में ओह्दा दुहार चकाई ओड़ङ। की जे ओह् अपना, ओह् इक लापरवाह आदमी हा, ओह् बड़ा बेपरवाह हा, अनखी हा। इस आलू सर, बड़ा प्यारा आलू लग्गो, बड़ा प्यारा आलू ऐ। इसलेई उ'न्नै ओह् पैसे नेईं कुसै दे मंगे। एह्दे बिच ओह् पूरी क्हानी ऐ भई उसी कंडक्टर कन्नै केह् केह् ओह्दा होंदा ऐ वार्ता। एह् मतलब इक संस्मरण उ'न्नै क्हानी दे रूप च दित्ता दा। निक्की जेही क्हानी ऐ, अच्छी क्हानी ऐ, हासे आह्ली क्हानी ऐ। फिर अग्गें बसाखी दा दिन जेह्ड़ा ऐ, ओह् क्हानी ऐ। बसाखी दा दिन इक आम जेह्ड़ा ओह् दिन ऐ, ओह्दे बिच इ'नें आखे दा कि इस दिन दे दो गल्लां न। इक गल्ल एह् ऐ कि एह् दिन ब'रे दा पैह्ला दिन ऐ, ते दूई गल्ल एह् ऐ कि इस दिन मेरी धर्म पत्नी, उं'दी जेह्ड़ी धर्म पत्नी ऐ, ओह्दा जन्म ध्याड़ा ऐ। इसलेई एह् उं'दे आस्तै बसाखी दा दिन बड़ा शुभ लक्खने आह्ला ध्याड़ा ऐ। एह्दे बिच दिन ध्याड़ें दी म्हत्ता जेह्ड़ी ऐ, ओह् दस्सी गेदी ऐ। उ'नें एह् बी आखे दा भई केई लोक ऐसे बी होंदे न, ओह् जेह्ड़े बड़े लापरवाह होंदे न, उं'दे आस्तै कोई बी दिन ध्याड़ जेह्ड़ा ऐ, ओह् कोई मायने नेईं रखदा। अगली क्हानी ऐ कुक्कड़ें दा फलसफा। बहुत अच्छी क्हानी ऐ। साढ़े छत्रपाल होर बी इ'यै जेही क्हानियां पशु पैंछियें गी लेइयै लिखदे हे। एह् क्हानी बड़ी मनोरंजक ऐ ते हास व्यंग दी बी झोन ऐ। प्रोफेसर गोरखनाथ होर इतिहास दे काबल प्रोफेसर न ते अपने शिष्यें कन्नै घुले मिले दे न। इक सन्यासी ने उ'नेंगी पैंछियें दी बोल्ली समझने दे विज्ञान दी विद्या इस शर्त पर दित्ती ही जे ओह् पैंछियें दी आखी गेदी गल्ल कुसै कन्नै नेईं करनगे, नेईं तां उं'दी मृत्यु होई जाग। प्रोफेसर साहब दी अपनी लाड़ी कन्नै नेईं बनदी। बाह्र तां उं'दा बड़ा बोलबाला ऐ, लोक बड़े चांह्दे न, लेकिन ओह् लाड़ी दे दाबे हेठ रौंह्दे न। ते पैंछियें दी गल्ल सुनियै जेल्लै उ'नेंगी हासा आंदा ऐ, ते ओह् ओह्दी लाड़ी सोचदी ऐ भई एह् शायद मेरे उप्पर हस्सा दे न, ओह् मेरे उप्पर कोई जरूर गल्ल ऐ। इक दिक्खो उदाहरण, प्रोफेसर साहब दी हालत दिक्खो, कोट, "आखो जि'यां गोरखनाथ रैना ने बिल्ली निं मारी, बो लालेश्वरी देवी ने पौंदे सट्ट गै बिल्ला मारी लेआ होऐ।" एह् सफा 47 दी गल्ल ऐ। ओह् लाड़ी ओह्दी बड़ी करखत सुभाऽ दी ऐ, मूंह फट्ट ऐ। प्रोफेसर साहब होरें इक काला ते इक चिट्टा कुक्कड़ बी पाले दा ऐ ते ओह्दे कन्नै 10-10 कुक्कड़ियां बी उ'नें लाई दियां न। ते प्रोफेसर साहब जिसलै बी कुतै अपनी लाड़ी कन्नै प्यार दी गल्ल करना चांह्दे न, ते ओह् उं'दी शैल पान तुआरदी ऐ। एह् गल्ल दिक्खियै एह् इक कुक्कड़ जेह्ड़ा ऐ, ओह् काला कुक्कड़ चिट्टे कुक्कड़ा गी आखदा ऐ, "साला बड़ा अहमक ऐ, इक जनानी नेईं साबन होंदी, मिगी दिक्ख, इक अ'ऊं कल्ला जान ते 10 मूंह जोर कुक्कड़ियां न मेरे कन्नै, पर मजाल कोई साली चूं करी जा, ख'ल्ल निं दरेड़ी ओड़ां सौह्रे दी।" ओह् जेह्ड़ी आखी, ओह् गल्ल आखी ते ओह् केह् होआ कि ओह् हस्सी पेआ ते लाड़ी ने आखेआ, "नेईं, तूं दस्स, एह् केह् आखा दे न?" ओह् आखा, "जेकर भोलिये, में एह् गल्ल जेकर तुगी सनाई ओड़ी इं'दी, ते मी केह् होना कि मेरी मृत्यु होई जानी ऐ।" आखै, "कोई गल्ल निं, होई जा मृत्यु तेरी।" ओह् आखदा, "एह्कड़ी गल्ल ऐ?" ओह् फिर एंड बेल्लै आखदा ऐ, "Go to bloody hell, you bitch." ते ओह् ओह्दी इस तड़ी गी दिक्खियै कुक्कड़ न जेह्ड़े, ओह् दोए कुक्कड़ू कुड़ू दी बांग मारदे न कि वाकया तूं इ'यां गै करना चाहिदा हा पैह्लें बी। एह्दे बाद घमंडा दियां फौड़ियां एह् क्हानी ऐ। एह् इक मनोविश्लेशन कीता दा ऐ वियोगी होरें। ओह् अपनी क्हानियें च मनुक्खी मनोविज्ञान दी थाह् बी लैंदा सेही होंदा ऐ। घमंडा दियां फौड़ियें च इक जज्ज न संत राम होर, बड़े सनकी, बैह्मी, घमंडी ते डरू सुभाऽ दे आदमी न। उ'नेंगी डर रौंह्दा जे कोई उ'नेंगी नांह् निं करी ओड़ै। ते इस्सै नांऽ दी खातर ओह् केह् करदे न कि अपनी धीऽ दा ब्याह् ओह्दा नेईं होंदा। ओह् उं'दा घमंडी सुभाऽ उं'दी कमजोरी ऐ, ते ओह् आपूं आखदे न, "घमंड जिसी हर वक्त फौड़ियें दी लोड़ रौंह्दी ऐ, की जे घमंड हर रंग, हर रूप च लूला ते लंगा होंदा ऐ।" अनकोट। इक दिल सौ खिंझां, एह् आधुनिक क्हानी ऐ, बड़ी अच्छी क्हानी ऐ बी। इस क्हानी च बी वियोगी होरें अपने चेतें गी फरोलने दी कोशश कीती दी ऐ। क्हानी परानी ऐ, पर कथानक अज्ज बी सजरा ते आधुनिक सेही होंदा ऐ। थोह्ड़े च बी खुशियां कठेरी जाई सकदियां न, इस क्हानी दा मुक्ख उद्देश्य ऐ। उं'दा इक सीनियर अफसर कोर्स, ओह् अपने इक सीनियर अफसरी कोर्स लेई मऊ जंदे न, लखनऊ च। उत्थूं दे कालेज ऑफ कमांड दे काबल अफसर ते लैक्चरर कर्नल नरेंद्र नाथ हुंदे कन्नै उं'दी दोस्ती होई जंदी ऐ। कर्नल साहब दा ब्याह् किश चिरके होआ हा। उं'दी धर्म पत्नी बी आर्मी च सीनियर स्पैशलिस्ट ऐ। कर्नल होर लुआदी दी इच्छा रखदे न, की जे उं'दा ब्याह् बड़े चिरें होआ हा, लेकिन ओह् लाड़ी जेह्ड़ी ऐ, उसगी अपने भविक्ख दी चिंता ऐ। ओह् निं चांह्दी बी हाली जागत होऐ, लेकिन इक बारी ओह् गर्भवती होई जंदी ऐ। ओह् उ'नेंगी खिंझदी ऐ उं'दे उप्पर, कर्नल साहब उप्पर, भी एह् तुं'दी लापरवाही कन्नै एह् होआ ऐ। ते ओह् अबार्शन कराई ओड़दी ऐ। कर्नल साहब बड़े दुखी होंदे न कि शायद अग्गूं बच्चा होऐ जां नेईं होऐ, उ'ऐ गल्ल होंदी। हून ओह्दी लाड़ी मां बनना चांह्दी ऐ, औलादी दा सुख भोगना चांह्दी ऐ, लेकिन ओह् मां नेईं बनी सकदी। वियोगी होर इक थाह्रा आखदे न, "आखो जदूं तंदूर भखे दा हा, अदूं रुट्टियां नेईं लाइयां, ठंडे तंदूरै च रुट्टियां केह् पकङन?" अनकोट। कर्नल साहब वियोगी होरें गी बाह्र लेई जंदे न, आखदे, "ओह् दिक्ख, शिड़का पर केह् होआ दा ऐ कि इक मजूर ते मजूरन, ओह् जेह्ड़ी ऐ, ओह् रुट्टी खा करदे न। मजूरन जेह्ड़ी ऐ, ओह् आई ऐ और उ'न्नै ओह्दे हत्थ धोआए न।" ते ओह् फिर केह् करदे न कि इक दूए दे मुंहै बिच गराह् पा दे होंदे न, गड़ाके बी मारा दे होंदे न। जनानी मैली कचैली चादरा कन्नै ओह्दा परसा बी पूंझदी ऐ। ते ओह् बड़ा, एह् प्यार ते खुशी बड्डे लोकें गी हासल होई जंदी ऐ। ओह् फिर आखदे न कि एह् संतोष धन जेह्ड़ा, उ'ऐ अच्छा धन होंदा ऐ। हैं? गरीबी बिच बी दिन कटोई सकदे न। एह्दे च एह् दस्से दा कि आदमी गी अपने भविक्ख दे बारे च इन्नी चिंता नेईं करनी चाहिदी। असेंगी अपने वर्तमान दी खुशियां न जेह्ड़ियां, उ'नेंगी नेईं मुहाना चाहिदा। मुआवजा क्हानी इक बेहतरीन क्हानी ऐ। एह् इक फिल्म स्टोरी आह्ला लेखा क्हानी चलदी ऐ। बड़ी अच्छी क्हानी ऐ। एह्दे बिच वियोगी साहब ने बड़ी खु'ल्लियै गल्ल कीती दी ऐ। ओह् गल्ल खु'ल्ली ऐ कि जेह्ड़ी अस लोक नेईं करी सकदे। अज्ज बी आधुनिक समें उप्पर आधुनिक साहित्यकार न, ओह् इन्नी खु'ल्लियै अपने साहित्य च गल्ल नेईं करदे जिन्नी खु'ल्लियै इस बिच उ'नें गल्ल कीती दी ऐ। क्हानी दा कथानक इक फिल्मी अंदाज आह्ला लेखा ऐ। भगत सिंह प्रभा कन्नै कालेज दे टाइम पर बड़ा प्यार करदा ऐ, पर ब्याह् ओह्दे दोस्त कैप्टन जगदेव सिंह कन्नै होई जंदा ऐ। जगदेव सिंह 1965 दी लड़ाई च शहीद होई जंदा ऐ। प्रभा अपने जागत कुफरू गी लेइयै जम्मू आई जंदी ऐ ते अग्गें दी पढ़ाई पूरी करियै लैक्चरर बनी जंदी ऐ और ओह्दा बड़ा नांऽ होंदा ऐ। कुफरू सैनिक स्कूल च पढ़ाई करना चांह्दा ऐ, लेकिन उत्थै केह् होंदा ऐ कि उत्थै उसी, ओह् लेट होई गेदा होंदा ऐ, उत्थै सैनिक स्कूल च उसगी एडमिशन नेईं मिला दी होंदी। ओह्दी परमिशन डीसी देऐ ते तां उसी एडमिशन मिली सकदी ऐ। ओह् डीसी कोल जंदी ऐ, ओह् दफ्तर दिखदी ऐ कि उत्थै भ्रष्टाचार ऐ। ओह् पीए आखदा कि पैह्लें 1000 रपेऽ दी पेट्रोल दी इक पर्ची कटा, ते इसलै बड़े बिजी न साढ़े डीसी साहब होर, ते चलो में तुसेंगी तौले उं'दे कन्नै मलाई ओड़ङ। ओह् उ'नेंगी पर्ची कटाई लैंदी ऐ, उं'दे कन्नै मलाई ओड़दी ऐ। ओह् जिसलै दिखदी ऐ, ओह् डीसी कौन न? भगत सिंह ऐ ओह्दा डीसी हा। ओह् फिर उं'दी उत्थै गल्लबात होंदी ऐ, बड़ा अच्छा मतलब उं'दा होंदा ऐ। ते भगत सिंह आखदा ऐ कि में तुं'दे घर ना आंग आपे हून कुसै दिन, अस पिछलियां गल्लां छेड़गे। ओह् प्रभा सोचदी ऐ भी एह् जेह्ड़ियां पिछलियां गल्लां आखा दा ऐ, ओह्दे मन बिच आंदा ऐ कि शायद एह् मेरे लेई गै कुआरा रेह्दा ऐ। ते ओह्दे मन बिच बड़ियां भावनां आंदियां न कि में एह्दे कन्नै ब्याह् करी लैगी ते मेरा कलापा जेह्ड़ा ओह् शैल करियै कटोई जाग। फिर इक दिन ओह् आई जंदा ऐ, ओह् बड़ा हार शंगार करदी ऐ। एह् चीज इत्थै वियोगी साहब ने बड़ा इक नख सिख वर्णन जेह्ड़ा ओह्दा कीते दा ऐ। ओह् उ'न्नै पैह्ली बारी ओह् हार शंगार करा दी ही, जदूं दी विधवा होई दी ही। ओह् हाली 32 सालें दी ही, लेकिन ओह् अपने आप गी जिसलै इ'न्नै दिक्खेआ, ओह् ते 22 सालें दी मसूस करा दी ही। ओह्दे मन बिच केईं भाव सुआले जेह्ड़े हे, ओह् सुआके मारा दे हे। ओह् सोचा दी ही कि में भगत सिंह कन्नै ब्याह् करी लैङ ते भगत सिंह कन्नै मेरा जीवन जेह्ड़ा ओह् सुखी निकली जाग। भगत सिंह घर आंदा ऐ, लेकिन सिर्फ फार्मेलिटी गै होंदी ऐ, फार्मेलिटी दियां गल्लां होंदियां न। ओह् सोचदी ऐ भी कुतै एह् गल्ल छेड़ै, इ'न्नै आखेआ कि में आपे अस परानियां गल्लां छेड़गे, उ'न्नै कोई गल्ल निं छेड़ी। ओह् बस 1000 रपेऽ दा जेह्ड़ी ओह् पर्ची कटाई दी ही, ओह् लैती। आखन लगा, "केह् करना ऐ कि अजकल दफ्तरें बिच बाबू लोक कम्म निं करदे, ते इसलेई एह् ऐसा करना पौंदा ऐ।" ते उ'न्नै ओह्, ओह्दी बड्डी बड्डी इक पोजीशन ऐ, शान शौकत ऐ, ते एह् गल्लां करना पौंदियां न। ते ओह् फिर केह् होएआ कि भगत सिंह उत्थूं दा टुरी जंदा ऐ। ओह् सोचदी ऐ, "प्रभा, भी दिक्खो, में किश होर मुआवजा लैना चांह्दी ही, लेकिन एह् किश होर मुआवजा लैना चांह्दा ऐ।" ते हर लोक इस दुनिया बिच अपने अपने मुआवजे दे पिच्छै फिरा करदे न। बड़ी अच्छी क्हानी ऐ, पाठकें गी जरूर इस क्हानी गी पढ़ना चाहिदा ऐ, की जे इस क्हानी च ऐसियां किश गल्लां न, में आलोचक होंदे होई बी शायद ओह् नेईं बोली सकदा, लेकिन उ'न्नै जुर्रत कीती दी ऐ ओह् ऐसियां गल्लां इत्थै करने दी। ते बड़ियां अच्छा, मतलब, ओह्दा वर्णन होए दा ऐ। समुंदरै दियां बुआजां, एह् क्हानी, एह् बी उं'दा इक संस्मरण ऐ, आत्मकथा दा सेही होंदा ऐ। ओह् पोर्ट ब्लेयर जंदे रौंह्दे न, उत्थूं दे समुंदर दियां जेह्ड़ियां न खूबसूरत ते डरौनियां बाजां जेह्ड़ियां न, ओह्दा उ'नें इत्थै उल्लेख कीते दा ऐ। इ'यां बझोंदा ऐ जे लेखक कोई समुंदरी विज्ञानी बी ऐ, समुंदरा दा माह्र बी ऐ। हैडमास्टर क्हानी बी अच्छी क्हानी ऐ। इस क्हानी च शैल कशमकश ऐ। चौधरी रौनक सिंह अपनी बरादरी च सारें शा मता पढ़े लिखे दा ऐ। ओह् अपनी बरादरी दे जागतें गी पढ़ाने ताईं बक्खरा स्कूल खोह्लना चांह्दे न। महाराजा होर मंजूरी देई दिंदे न ते रौनक उस स्कूल दा हैडमास्टर हा। हाली उसगी मुट्टियें नौकरियें दी बी आफर आई दी ही, लेकिन उसने अपनी बरादरी गी पढ़ाया, मेह्नत कराई। हून ओह्दा असर एह् होएआ कि उं'दे जेह्ड़े जागत हे, ओह् अच्छे अच्छे अफसर बनी गे। लेकिन ओह् महाराजा चांह्दा हा भी इत्थै हून दूए लोकें गी बी दाखला मिलै, लेकिन रौनक नेईं मन्नेआ। ओह् उ'न्नै हैडमास्टरी छोड़ी ओड़ी। ओह् बाद बिच राजनीति बिच पैर पाया। ते इस क्हानी बिच राजनीति दे दाऽ पेच बी शैल करियै उं'दा उल्लेख होए दा ऐ। ओह् महाराजा गी हराइयै आपूं सीएम बनी जंदा ऐ ते ओह्दी अड़ी ते तड़ी उत्थै कम्म देई जंदी ऐ। एह् इस क्हानी दा इन्ना सार ऐ। मजबूर क्हानी च जिद्दां जेह्ड़ा वातावरण ऐ, एह् बी जम्मू दा जेह्ड़ा अम्ब फला ठेका ऐ, ओह्दे इर्द गिर्द गै फिरदा ऐ। उत्थै दो त्रै दोस्त न जेह्ड़े, ओह् एह् च दस्से दा भी जेह्ड़े लोक शराब पींदे न, ते ओह् शराब छोड़ने दे, सगंध खाने दे बड़ियां, मतलब, गल्लां करदे न, लेकिन जोल्लै उ'नेंगी ओह् ऐब करने दा मौका आंदा ऐ, ओह् ऐब अपना पूरा गै करी लैंदे न, भाएं जिन्नी मर्जी बड्डियां सगंधां खाद्धी दियां होन। आईएएस जेह्ड़ी इक, एह् कर्मभूमि क्हानी जेह्ड़ी ऐ, ओह् बी इक निक्की क्हानी ऐ। एह्दे च इक आईएएस ठाकुर जोगेंद्र सिंह दी दास्तां ऐ। इक हादसे च ओह्दी लाड़ी मरी जंदी ऐ ते ओह्दी जतीम भ्राऽ रेही जंदे न, भैनां रेही जंदियां न, ते ओह्दी लाड़ी उं'दी नपालमा करदी ऐ। ओह् अपनी लाड़ी दी बड़ा चेता करदा ऐ, लेकिन ओह्दा अतीत जेह्ड़ा हा, ओह् बड़ा दम घोटू हा, ते ओह् उसगी गै चेता करदा रौंह्दा ऐ। इ'यां गै काना बंड क्हानी इक लघु क्हानी ऐ, ओह्दे बिच बी इ'यै गल्ल जेह्ड़ी ओह् बांदा होई दी ऐ। ते एह्दे बिच ओंकार सिंह जेह्ड़ा ऐ, ओह् पात्तर ऐ मुक्ख, ओह् आखदा ऐ, ओह् बी अपने भ्राएं गी शैल पढ़ांदा लखांदा ऐ। इक ओह्दा भ्राऽ जेह्ड़ा ऐ दलबीर सिंह, ओह् बड़ा खर्चालू ऐ, ते पर हून ओह्दियां बी धियां बड्डियां होआ करदियां न, उं'दा बी ब्याह् होआ करदा ऐ, ओह् किन्ने चिर गै अपने भ्राएं गी खलाग? एह् इस मनोदशा दा चित्रण इस क्हानी च होए दा ऐ। एह् डुसकदे चेते बी इक, एह्दे च क्हानी च सस्पैंस ऐ। एह्दे च केह् ऐ कि प्रभा जेह्ड़ी ऐ, ओह् बुत्त तराशी दा कम्म करदी ऐ, अनपढ़ ऐ, ते कुंवर जेह्ड़ा ऐ, ओह् उसगी बड़ा प्यार करदा ऐ। ते किश्नू जेह्ड़ी ऐ, ओह् किश्नू चाचा जेह्ड़ा उसगी 47 बिच जिसलै बंड होई ही हिंदुस्तान दी, पाकिस्तान दी, ओह् उसलै उसगी बचाई लैंदा ऐ, ओह् मरी जंदा ऐ कुतै बाद बिच। ते ओह् चांह्दा ऐ भई ओह्दी मूर्ति प्रभा बना। लेकिन ओह् आखदी ऐ, "मिगी फोटो दस्स।" फोटो ते है निं हा। ओह् फिर उसगी पढ़ांदा लखांदा ऐ ते अक्खरें राहें ओह्दा होलिया दसदा ऐ भई एह् इ'यां ऐ। फिर ओह् अशोक जी, प्रभा जेह्ड़ी ऐ बाद बिच अशोक जी, अशोक जी, मेरी गुजारिश ऐ, हून 10 मिंट रेही गेदे न ते हां, बस मैं करना। मैं तुसें रोकना निं चांह्दी, सुनने च बड़ा मजा आवा दा, पर एह् जूम ऐप जेह्ड़ा ऐ, मेरा बी समां होआ दा। समां होआ दा। हां, समां होआ दा बस। ते ओह् इस क्हानी च एह् होंदा ऐ कि सस्पैंस ऐ भी, ओह् कुड़ी जेह्ड़ी ऐ, ओह् किश्नू ओह्दा बापू हा, तां ओह् रोंदी ऐ। ते स्नेह दा बोझ जेह्ड़ा ऐ, एह् बी नाकाम लव स्टोरी ऐ। फिर, अच्छा, एह्दे बिच हून अग्गें, जि'यां में सम अप करा दा हा कि एह्दे च चार पंज क्हानियां ऐसियां न जेह्ड़ियां कि लघु कत्थां न, ओह् क्हानियां नेईं हैन। जि'यां दाढ़ी च तिल, नशोआ, महारानी, काला कतूरा, काना बंड। एह् क्हानियां मेरे ख्याल च होई सकदा ऐ कि उ'नें कोई ऐसा कोई इक प्लाट बनाए दा हा, भी इ'नेंगी बाद च विकसित करना होग जां डिवैलप करना होग, लेकिन ओह् नेईं होई सकेआ। तो ओह् इसलेई इ'यां लघु कथा दा रूप गै एह् क्हानियां रेही गेदियां न। ते इस क्हानी संग्रैह् दा दूआ भाग जेह्ड़ा ऐ, ओह्दे च सत्त अंग्रेजी दी क्हानियां न। ते ओह् बी बड़ियां निक्की निक्कियां न, लेकिन ओह् बी क्हानियां इंदियां आत्म कथा दे गै अंश जेह्ड़े ओह् सेही होंदे न। ते ओह्दे च इक क्हानी जेह्ड़ी ऐ, हैडलाइन जेह्ड़ी ऐ, ओह् इक ऐ थोह्ड़ी बड़ी अच्छी क्हानी बी लग्गी। ओह्दे च भ्रूण हत्या दा उ'नें बिच दस्से दा। ओह् केह् होआ हा कि ओह् आखदा कि मेरी बी जेह्ड़ी भैन, इक बश्कारली भैन ही, उसगी दब्बी ओड़ेआ हा। अदूं कुड़ियें गी जमदे गै दबाई ओड़दे हे। ते में उसलै 10 ब'रें दा हा ते उसगी में बाह्र कड्ढेआ हा। ते अज्ज बी उ'ऐ स्हाब ऐ, अज्ज भ्रूण हत्या ऐ, अदूं कुड़ियें गी दबाई ओड़दे हे। ते एह् मतलब हून में कोई 2 मिंट च इं'दी क्हानियें दा ओह् जेह्ड़ी ऐ ना विशेषता जेह्ड़ी ऐ, ओह् थोह्ड़ी में थोह्ड़ा इ'यां देना तुसें। इक ते ऐ कि इं'दे क्हानियें दा वातावरण बड़ा अच्छा ऐ, और एह् वातावरण इ'नें मतलब कोई घड़े दा निं ऐ, एह् इं'दा अपना ग्राईं वातावरण ऐ। जिस वातावरण बिच एह् गे, उस वातावरण दी क्हानी उ'नें लिखी लेई। अपने ग्रां बिच जदूं रौंह्दे हे, उस ग्रां दियां क्हानियां लिखी लेइयां। और बाह्र गे ते उस बाह्र दा वातावरण, समुंदर दा वातावरण ओह्दे बिच कीता। पात्र योजना बड़ी अच्छी ऐ। इं'दे पात्र जेह्ड़े ओह् डिफरेंट पात्र न। अमीर बी हैन, गरीब बी हैन, मिडल दर्जे दे बी हैन, ते उं'दे मताबक उ'नें ओह् कीती दी ऐ। ओह् जि'यां धर्मो झीर ऐ, हैं, दूनी चंद ऐ। अच्छा, इक पात्र ही टोना, टोना मन्हास ऐ। ओह् उस पात्र दी इ'न्नै गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह्दे बिच बी कीती दी ऐ, अपनी कविताएं बिच बी ओह्दी गल्ल कीती दी ऐ, टोना मन्हास दी। टोना मन्हास दा इक उ'न्नै लघु उपन्यास बी लिखे दा ऐ। भाशा बड़ी शैल ऐ। में सोचेआ भी एड्डा बड्डा अफसर ऐ, एह्दी भाशा जेह्ड़ी ओह् बड़ी क्लिश्ट होनी ऐ, हैं, ते ओह् बड़ी कठन होनी ऐ। पर में पैह्ली गै क्हानी जेल्लै डरोकल पढ़ी, ओह् पता लग्गी गेआ, एह् क्हानी ते ओह् भाशा ऐ जेह्ड़ी अस 40-50 साल पैह्लें बोलदे रेह् आं ग्राएं च, ओह् आम भाशा जेह्ड़ी ओह् ऐ। ते एह्दे बिच हर तबके गी उ'नें दित्ता दा ऐ। एह्दी क्हानियां बड़ियां रोचक न और उं'दे च मनोरंजन बी ऐ, ते दर्शन बी ऐ। ते बड़ा गल्ल ऐ, ओह् खु'ल्लापन, जि'यां में पैह्लें दस्से दा हा, ओह् कुसै गल्ला बिच छपैल नेईं हे रखदे। अज्ज दे डोगरी क्हानीकार जेह्ड़े न, ओह् अपनी क्हानियें च बड़ा छपैल हाल्ली बी रखदे न, लेकिन इ'नें ओह् नेईं लिखी दी। ओह् जि'यां में मुआवजा क्हानी दस्सा दा हा कि ओह् पैह्लें ओह्दे च हीखी ही कि ओह् जेल्लै में ओह्दा ब्याह् करङ ते में 32 सालें दी, 22 सालें दी होई जाङ। लेकिन केह् होएआ कि जोल्लै दिक्खेआ बी उ'न्नै कोई रोह् निं रक्खेआ। हून ओह् प्रभा जेह्ड़ी ही, ओह् 32 सालें दी नेईं, 52 सालें दी मसूस होआ दी ही। जै डोगरी, जै डुग्गर, जै डोगरी। धन्नवाद। केह् आखां में, जिसी आखदे ना, स्पीचलैस होई गेदी आं। तुसें इन्नी शैल तरीके कन्नै जेह्ड़े ऐ, इं'दी सारी लघु कथाएं दा वर्णन कीता ते दिल करा दे हून कताब मिले ते हून गै पढ़ी लैचे सारियां क्हानियां। ते तुसें साढ़ा कम्म आसान करी दित्ता। जिसलै इक टीचिंग लाइन दे लोक जिसलै भाशन दिंदे ने जां कोई विचार रखदे ने, उं'दा समझाने दा तरीका जेह्ड़ा ऐ, बड़ा गै शैल होंदा ऐ। ते असें बड़ा मजा आया। अज्ज तुसें बड़ी सारी क्हानियें दी गल्ल कीती, डरोकल, नशा नशोआ, बड़ी गै शैल लग्गी। जि'यां तुस सना करदे हे, इक फर्स्ट क्लास आदमी, बैसाखी दा दिन, कुक्कड़ें दा फलसफा, एह् बी बड़ी मजेदार क्हानी ऐ। इ'यां लगदा ऐ हून गै इसी ट्रांसलेट करी लैओ। ते इक दिल सौ चीजां, संतोष धन, एह् तुसें बिल्कुल स्हेई आखेआ कि जिसलै मजदूरें गी दिक्खो, जेह्ड़े पति पत्नी होंदे न, इन्ना अच्छा लगदा, उं'दे च इन्ना प्यार होंदा, इन्ना उ'नें लोकें बिच निं ऐ जिं'दे कोल सब कुछ ऐ। आखने ताईं अगर आखो ते एह् गल्ल सच्च ऐ, एह् में बी एह् चीज ऑब्जर्व कीती दी ऐ। एह्दे अलावा मुआवजा क्हानी, मी लगदा ऐ इसी में फेमिनिस्ट पॉइंट ऑफ व्यू कन्नै अगर दिक्खङ ते शायद बड़ी सारी चीजां निकली औन। ते जि'यां तुसें दस्सेआ, इं'दी क्हानियें च बड़ी प्रोग्रेसिवनेस, मॉडर्निटी, इन्ने आधुनिक राइटर बी निं लिखी सकदे न। एह्दे आस्तै बड़ा हिम्मत चाहिदी होंदी ऐ। ते जिस तरह दी भाशा ते साहित्यक शब्द जेह्ड़े डोगरी च हे, ठेठ बी ते साहित्यक बी, इ'यां लगदा कि हून गै एह् क्हानियां पढ़चै ते इं'दे कोला कुछ सिखचै। जेह्ड़े महान लेखककार होंदे न, जेह्ड़े महान लखारी होंदे न, ओह् अपने आप च इक इंस्टीट्यूशन होंदे न, अपने आप च ओह् इक संस्था होंदे न। ते अज्ज तुसें इन्ना सुंदर वक्तव्य दित्ता। अज्ज साढ़े कन्नै बड्डी बड्डी हस्तियां बी मौजूद हैन इस कार्यक्रम च। में सारें कोला पैह्लें उं'दा स्वागत करना चाह्ङ। हून 4 मिंट रेही गेदे न। श्री गोवर्धन सिंह जी, मेजर जनरल गोवर्धन सिंह जी ते डाक्टर पोष चाड़क जी, एह् मेरे गुरु हैन ते पीएससी दी एक्स मैंबर हैन ते कन्नै यूनिवर्सिटी च हैड ऑफ डिपार्टमेंट बी रेही चुकी दियां न। थुआढ़ा बहुत बहुत स्वागत ऐ। ते अशोक जी, थुआढ़ा बहुत बहुत धन्नवाद। ते तुसें बड़ा गै शैल, बड़ा गै सुंदर, मेरा दिल करा दा हून यूट्यूब उप्पर एह्दी रिकार्डिंग बी दिक्खां, डुग्गर डुग्गर चैनल उप्पर। ते हून में रिक्वेस्ट करङ श्री मोहन सिंह जी कोला कि हून 3 मिंट रेही गेदे न, हून तुस जो कुछ आखना चांह्दे हो। बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया शालिनी, बहुत शुक्रिया। पैह्ली गल्ल ते एह् ऐ कि में तुसेंगी फिर एह् दस्सी देआं कि एह् कताब ऐ जिसदे उप्पर अज्ज अशोक होरें चर्चा कीती ऐ। एह् कताब ऐ, क्हानियें दी कताब, जिसदे उप्पर अशोक होरें अज्ज चर्चा कीती ऐ। अशोक जी, तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया, तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। तुसें बड़े अच्छे ढंग कन्नै इक इक क्हानी गी एलैबोरेट करियै सारी गल्ल कीती ऐ और बड़े अच्छे ढंग कन्नै तुसें सारी गल्ल कीती ऐ। इस करियै में तुं'दा डुग्गर मंच पासेआ और अपने सारे परिवार पासेआ, अपनी सारे ते सारे जेह्ड़े दर्शक न उं'दे पासेआ तुं'दा बड़ा शुक्रिया अदा करना कि तुसें बड़े थोह्ड़े जे समें दे बिच साढ़ी गल्ल मन्नी लेई और उसी इस क्हानी संग्रह उप्पर तुसें इन्नी अच्छी और इन्नी सरल तरीके कन्नै गल्ल कीती ऐ जे आदमी बिल्कुल, हून जि'यां शालिनी होर बी आखा करदियां हियां जे मिगी एह् क्हानी पढ़ने पौनी, क्हानी संग्रह पढ़ने पौना। और में समझना कि क्हानी संग्रह एह् सिर्फ शालिनी होर नेईं, सारे गै सारे जेह्ड़े बी सुना दे होङन, ओह् चाह्ङन कि एह् क्हानी संग्रह पढ़चै। में इक बारी फ्ही तुं'दा बड़ा शुक्रिया अदा करना कि तुसें इसदे च साढ़ी गल्ल मन्नी ऐ और तुसें इस सीडी दी शोभा बधाई। में मेजर जनरल गोवर्धन सिंह साहब दा बी बहुत शुक्रिया अदा करना चाह्न्नां कि ओह् साढ़े कन्नै बार-बार जुड़ा करदे न। अस कुसै दिन एह् मौका देङन, जेकर असेंगी जे इस काबल समझङन ते अस इं'दे कन्नै बी कोई ऐसी गल्ल करगे कि ओह् बी इं'दी जेह्ड़ी इं'दे कोल एह् बड़ी बड्डी जानकारी ऐ, इं'दे कोल बहुत जानकारी ऐ डुग्गर दे मुतलक, इं'दे कोल बड़ी जानकारी ऐ। अस इं'दे कन्नै बी कोई गल्ल करियै, कुसै दिन फिक्स करियै ते ओह् बी गल्ल करगे। में इं'दा चेचे तौर उप्पर और पोष हुंदा, पोष चाड़क होरें गी में बड़ा पराना जानना। जदूं अस बी नमें-नमें रेडियो जाना शुरू कीता ते एह् बी औंदियां हियां। बक्खरी गै इक बक्खरी, टोटल बक्खरी पर्सनैलिटी और डुग्गर दी शान ने। एह् अंग्रेजी दियां प्रोफेसर रेहियां, उत्थें हैड ऑफ the department रेहियां। शालिनी, बेशक तुं'दियां गुरु बी रेहियां, पर अस इ'नेंगी इक बिल्कुल बक्खरी चाल्ली लैने आं, इक डुग्गर दी शान, की के इ'नें अंग्रेजी डिपार्टमेंट च रौंह्दे होई बी, अंग्रेजी पढ़ांदे होई बी डोगरी निं छोड़ी, डोगरी म्हेशा बोलदी रेहियां। असें जदूं बी इं'दे कन्नै मिलेआं, एह् डोगरी बोलदियां और इन्नियां स्वीट, इं'दी डोगरी सुनने दे बाद कोई बी आदमी इं'दा मुरीद होई सकदा और डोगरी भाशा दा मुरीद होई सकदा ऐ। इस करियै में इं'दा बी, एह् साढ़े प्रोग्राम कन्नै जुड़ियां, में इं'दा बड़ा-बड़ा शुक्रिया अदा करना चाह्न्नां और इ'नेंगी बी में इक ऑफर देना चाह्न्नां कि जेकर एह् असेंगी टाइम देन ते अस इं'दे कन्नै बी कोई इक लिटरेचर उप्पर लेइयै कोई बड्डी गल्ल करगे, लंबी गल्ल करगे, इस्सै चाल्ली दी कोई गल्ल करगे जेह्दे कन्नै गल्ल होई सकै। में इक बारी फ्ही तुं'दा सभनें दा शुक्रिया अदा करदे होई इस गल्ल गी, एह् तुसेंगी बार-बार एह्कड़ी गल्ल आखा करना कि डुग्गर जेह्ड़ा ऐ, डुग्गर सिर्फ जम्मू नेईं ऐ, डुग्गर सिर्फ जम्मू खित्ता जेह्ड़ा जम्मू प्रोविंस नेईं ऐ, डुग्गर हिमाचल, डुग्गर पंजाब दे ओह् दो डिस्ट्रिक्ट बाकायदगी कन्नै। और असेंगी एह् गल्ल सोचनी चाहिदी ऐ कि साढ़े जेह्ड़े सांस्कृतिक हद्दां जेह्ड़ियां न, जेह्ड़ियां सुंगड़ियां न, उ'नेंगी कि'यां दोबारा रिवाइव कीता जाई सकै, की के साढ़े भाशा तां गै बची सकदी ऐ जेकर अस भाशा दे बारे च सतर्क होचै और उसगी अपनी जीवन शैली च